ई का हो गल भैया, ई का हो गल। सबसे पहले अपने ई सुनी। बिखेरी है ई गाना रहा पिछला साल के, अब थोड़ा अभी के गाना सुन ली। तो अब अपने फर्क साफ साफ देख सकता नहीं। ये पवन सिंह जगह छठ के गाना के कोनो जोर न रहा। सबसे पहले तो छठी मैया के गीत हो, तो एमे हम ज्यादा कुछ ना कहें, काहे कि छठी मैया के संगे हमनी के एक महान आस्था जुड़ल बा। मगर इतना तो जरूर कहें कि पवन सिंह भैया अब अपना फैंस के इमोशन के साथ खेलता रहन। अब खाली उनका पैसा से मतलब बा। मानता नहीं कि धुन हिट बा, मगर इतना तो जरूर सोचे चाहिए कि धुन पर ऑलरेडी बहुत सारा गाना आ रहा बारसन और आ चुकल बारसन, और फिर महाराज अपने उहे लेकर आ रहा बनी अपने के लेवल का रहा। इस साल के पहला छठ गीत रखत और कुछ नया और कमाल के लेके अतो। खैर अब ज्यादा कुछ ना बोले के चाहे, बट ई गाना में कोनो किस्म के कमी नहीं थे। ई गाना एकदम बजावे लायक बनावल गइल बा, लेकिन अगर दूसरा धुन रहित तो और बढ़िया रहित। तो पवन सिंह के संगे खेसारी लाल यादव के भी दूसरा छठ के गाना आयल खो। देखिए खेसारी लाल यादव के जन पहिलका छठ के गाना आयल खो, ओमे थोड़ा बहुत कमी जरूर बा, लेकिन अगर बात करल जाओ ई गाना के, तो ई गाना सुन के एकदम दिल खुश हो गइल बा। ई गाना में का ही लाइन बा। ई गाना में कमाल के रिएक्शन दिल बा खेसारी लाल यादव। वाह वाह, इनकर छठ के गाना जैसे आवेला वो हिसाब से एकदम परफेक्ट बा। तो अब अपने बताइए अपने की कौन गाना ज्यादा अच्छा लागल खो, कमेंट बॉक्स खाली ही बा। मिलता नहीं अगला वीडियो के साथ, धन्यवाद।